नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज है 16 जून, यानी ठीक पिछले महीना आज के दिन 16 मई को सबो टाकीज में हमर छत्तीसगढ़ के मोर छइहां भुइयां 3 लगे रिहिसे, जेन आज तक पूरा टाकीज में कब्जा जमाए हे, अभी तक शानदार चलत हे। और एकर अनुमानित जो ग्रॉस कलेक्शन है, वो 10 करोड़ 68 लाख ला पार कर चुके हे। तो मैं आज छइहां भुइयां 3 के बात करे बर नहीं आए हूँ, मैं आप मन ला एकर साथ साथ एक अउ बहुत बढ़िया जानकारी दे बर आए हूँ कि बस्तर के माटी ले सौंधी सौंधी एक खुशबू आत हे, जे खुशबू हो आप मन तक 13 अक्टूबर को आप मन के नज़दीकी सिनेमा घर में पहुँच जाही। वो है फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म माटी, जेन संपत झा जी द्वारा निर्माता है और ओकर निर्देशक है अविनाश प्रसाद, जेन ह बस्तर से ही आथे। ये फिल्म के बारे में कहूँ तो ये, अपन जैसे कि जानत हो कि बस्तर के जो पूरा भूमि है, पिछले चार दशक से माओवाद के दंश ला झेलत हे। यही माओवाद के दंश के बीच में जो प्रेम के कहानी स्फुटित होथे माओवादी संगठन के बीच के लोगों मन के, ओकरे पे आधारित ये पूरा सिनेमा है। ये पूरा सिनेमा है, जेन लगभग सत्य घटनाओं से प्रेरित है। और ये फिल्म के फिल्मांकन भी, मैं थोड़ा पोस्ट प्रोडक्शन भी फिल्म के देखे हूँ, तो ये फिल्म के कहानी ला ज़्यादातर जो उनके सीन है, आप मन जानते हो कि माओवाद से प्रेरित है, तो ऐसे में एक्शन सीन भी होही, हिंसात्मक सीन भी होही, थोड़ा गाना जो है रोमांटिक गीत संगीत से भी भरे हुए, काबर के बस्तर की खूबसूरती और सुंदरता ला ये फिल्म में हमला देखे बर मिलही। और ये फिल्म ला रियलिस्टिक करे बर, जो इकर जो सीन है वो फिल्माए बर, एमे बहुत सारे ऐसे भी कलाकार मन ये फिल्म में काम करे हे, जेमन पहली माओवादी संगठन में सक्रिय रहिन हे, बहुत सारा घटना मन ला अंजाम दिस हे। अब वो मन हा सरेंडर करके मुख्य धारा में आ चुके, वो मन ये फिल्म के पूरा शूटिंग में शामिल रहिन हे। त ते पाए के मन ओकर अनुभव से, ओकर फीडबैक के आधार पे ये फिल्म ला डायरेक्टर अविनाश प्रसाद हा ज़्यादा से ज़्यादा ये फिल्म ला रियलिस्टिक करे के प्रयास करे हे। और वैसे बता दो कि अविनाश प्रसाद भी काफ़ी गुणी डायरेक्टर है। साथ ही है हमर, ये मन हा जब 2010 के आसपास के वो समय, जब ये मन हा पहली बार बस्तर के माटी में गोंडी, बस्तर के माटी में, सॉरी, हल्बी भाषा के सिनेमा फिल्म जेन थिएटर तक गिस हे, वो फिल्म मोचो मया के निर्माण और निर्देशन करे रिहिस हे, जेला बस्तर के जनता मन काफ़ी पसंद करे रिहिस हे। कई साल तक हर मेला मड़ई में ये फिल्म चले रिहिस हे और आज भी जो बस्तर के क्षेत्र में जो टाकीज है जगदलपुर है, वहाँ कोई भी त्यौहार होथे, आयोजन होथे, तो ये फिल्म ला अक्सर वहाँ दिखाए जाथे। तो उम्मीद करथन कि अविनाश प्रसाद जी की जो पहली छत्तीसगढ़ी फिल्म है, ओहू ला हमर पूरा छत्तीसगढ़ के दर्शक मन के प्यार अउ दुलार मिलही। तो आज एकर पोस्टर जारी हो गए हे, जैसे ही एकर टीजर या ट्रेलर रिलीज होही, तब हमन अउ आप मन ला ओकर से अवगत कराबो। तब तक बने रहो। जय जोहार।